आज मैं हर आप मन बर ऐसे रेसिपी लेके आए हों संगवारी हो, जेकर ले आप मन एक ही मसाला ले टमाटर के चटनी अउ साथ में परवल के भरता बना के तैयार कर सकत हव। अउ ये मसाला ला आप मन सब सब्जी में इस्तेमाल कर सकत हव। एकर ले आप मन के सब्जी मन काफी स्वादिष्ट बन के तैयार होही। अउ साथे म आज के मजेदार से रेसिपी ला आप मन जरूर ट्राई करके देखू, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही संगवारी हो। अउ चटनी के साथ म कोई भी भरता के रेसिपी ला खाहू ना, त एकर ले खाना के स्वाद जो है अउ भी ज्यादा बढ़ जाथे। त ये हर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाही। अउ साथे म आज के जो रेसिपी है, नई खवैया मन भी खाना शुरू कर दिही। त एक बार आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखू, आप मन ला काफी ज्यादा पसंद आही। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हावव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त एला बनाए बर इहाँ मैं हर देख सकत हो 8 से 10 टमाटर लेहे हव, अउ साथ म इहाँ मैं हर ये एक पाव के करीब परवल लेहे हव। त परवल ला आप मन ला इसे साइड साइड ले काट के बीच ला इसे आधा काट लेना है संगवारी हो, ताकि एमा मसाला अच्छा से भरा जाए। अउ दूनों ला आप मन ला पानी ले बढ़िया से धो लेना है। त सबले पहले हमन परवल के भरता बर मसाला तैयार कर लेथन। त ओकर बर आप मन ला जार म डाल देना हे थोड़े से लहसुन, जेला मैं हर इसे बारीक काट लेहे हव। अउ एला आप मन पानी ले जब एक बार बढ़िया से धोहू ना, त एहर काफी अच्छा से भीग जाथे। अउ आप मन ला लहसुन के छिलका निकाले के भी जरूरत नई पड़ही संगवारी हो, एहर आसानी से पिसा जाही। एकरे साथ म ले लेना है थोड़ी सी धनिया पत्ती अउ साथ म दू ठी ये लाल मिर्ची। तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। एकरे साथ में ये थोड़े से अदरक के टुकड़ा, साथ में थोड़े से नमक। त नमक जो है भरवा वाला सब्जी में थोड़े से ज्यादा लगथे, त आप मन ला नमक ला अपन स्वाद के हिसाब से लेना है। एकरे साथ में डाल देबो 1 चम्मच के करीब भुने हुए जीरा पाउडर। एकर ले भरवा वाला सब्जी में काफी अच्छा स्वाद आथे। अउ अब हमन एमा थोड़े से पानी डाल के एकर एक फाइन से पेस्ट बना के तैयार कर लेबो। त देख सकत हो संगवारी हो, हमन के भरवा बर मसाला जो है पीस के तैयार हे अउ काफी अच्छा से एहर पिसा चुके हे। त अब आप मन के घंटों के काम जो है मिनटों म हो जाही। त एक बार आप मन ये मसाला ल जरूर पीस के देखो अउ एक ही मसाला ले आप मन नाना प्रकार के सब्जी बना के तैयार कर सकत हव। त अब हमन मसाला ला एक एक करके परवल के अंदर में डाल लेबो। त एकर पहले भी मोर चैनल म बहुत सारा भरवा के रेसिपी अपलोड हे, जैसे करेला तले, परवल तले अउ मिक्स भरवा के रेसिपी, बहुत सारा भरवा वाला मैं रेसिपी बना के बताए हव। त आप मन ला जे भी रेसिपी देखना होही, आप मन ओला मोर चैनल म जाके देख सकत हव। त सब मसाला ल इसे परवल म भरे के बाद देख सकत हो थोड़े से मसाला जो है बच गे हे, एला हमन चटनी में इस्तेमाल करबो संगवारी हो। त आप मन आज वीडियो के अंत तक बने रहू। त अब हमन चलथन परवल ला तले के प्रोसेस म। त ओकर बर आप मन ला तवा ला बढ़िया से गरम कर लेना हे। अउ अब हमन एमा डाल देबो थोड़े से तेल। एकरे साथ में डाल देना हे एक एक करके हमन सब परवल ला। त जब भी आप मन के तवा म आही, वो हिसाब से आप मन एला फ्राई करहू संगवारी हो। त सब परवल इसे डाले के बाद अब हमन एला ढक देना हे अउ मीडियम आंच म एला बढ़िया लाल के होत ले तलना हे। त जब तक परवल ह तरात हे, हमन आगे के तैयारी कर लेथन। त इहाँ देख सकत हव, आप मन ला टमाटर ला इसे काट लेना हे संगवारी हो। त आज मैं हर आप मन ला चटनी बनाए के जो तरीका बताहूँ ना, एकर ले आप मन ला टमाटर की चटनी म लहसुन, मिर्ची, प्याज कुछ भी डाले की जरूरत नहीं है संगवारी हो, अउ बिना डाले ही ये चटनी हर इतनी ज्यादा स्वादिष्ट बन के तैयार हो जाही। त आगे आप मन ला वीडियो म पता चलही। त सब टमाटर बढ़िया से कटा चुके हे। अब हमन चलथन चटनी बनाए के प्रोसेस म। त ओकर बर आप मन ला कढ़ाई में डाल देना है 1 से 1.5 चम्मच के करीब तेल, अउ एला बढ़िया से गरम होए देना है। साथ में डाल देबो ये थोड़े से सरसों के दाना, अउ एला बढ़िया से फूटे देबो। त जब तेल ह बढ़िया से गरम रही, तभे आप मन ला सरसों के दाना ला डालना है संगवारी हो, नहीं तो जब सरसों ह नहीं फूटय, त फिर एमा कड़वा कड़वा से स्वाद आए लगथे। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो सब टमाटर मन ला। साथ में डाल देना है हल्दी पाउडर। त हल्दी एमा कम्प्लीटली ऑप्शनल हे, पर हल्दी डाले ले टमाटर के चटनी में काफी अच्छा स्वाद अउ कलर आथे। एकरे साथ में डाल देबो स्वाद अनुसार नमक, अउ साथ में जो मसाला बचे रहिसे, ओला हमन चटनी में डाल देबो। त एमा आप मन ला अउ भी कुछ डाले के जरूरत नहीं हे। जो हमन के मसाला रहिसे, उही म मैं हर सारा चीज ला डाल देहे रहें। त हमन एक ही मसाला ले दू तरह के अउ नाना प्रकार के सब्जी म बना के तैयार कर सकत हन। त अब हमन एला ढक के मीडियम आंच म बढ़िया से पके देबो। त परवल ला हमन ला उलट पलट करके सब कति ले बढ़िया लाल के होत ले सेकना हे, काबर कि एला आप मन जत्ता बढ़िया से सेकहू ना, आप मन के सब्जी में उत्ते अच्छा स्वाद आही। अउ एकरे साथ में देख सकत हव, हमर टमाटर जो हे काफी अच्छा से गल चुके हे अउ मसाला मन भी काफी अच्छा से एमा मिल चुके हे संगवारी हो। त एला हमन ला मीडियम आंच म बढ़िया से एकदम फदकाना हे, ताकि टमाटर की चटनी के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़िया आए। त एला अब हमन ढक के 2 से 3 मिनट तक बढ़िया से पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, टमाटर जो हे काफी अच्छा से गल चुके हे। त अगर आप मन एला रोटी पराठा म खाना चाहत हव, त ये स्टेज म एला खा सकत हव संगवारी हो। अउ अगर आप मन एला चावल म खाना पसंद करहू, त ये स्टेज म आप मन ला डाल देना हे एमा पानी। त इहाँ मैं हर 1 से 1.5 गिलास के करीब पानी के इस्तेमाल करत हव। पानी के मात्रा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन ला गैस के आंच ला बढ़ा देना हे अउ एला ढक के ज्यादा आंच म 2 से 3 मिनट तक बढ़िया गाढ़ा होत ले पकाना हे। अउ एकरे साथ में देख सकत हव, हमर परवल जो हे काफी अच्छा से तला चुके हे। त एला हमन ला बिल्कुल अइसने ही लाल के होत ले तलना हे संगवारी हो। त ये स्टेज म आप मन गैस बंद कर देहू अउ एला गरमा गरम प्लेट में निकाल लेहू। अउ चटनी ला पकत भी 3 से 4 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हव, हमन के टमाटर के चटनी बन के तैयार हे। त एकर रस ला आप मन अपन स्वाद के हिसाब से पतला या फिर गाढ़ा रख सकत हव। तब लास्ट म हमन एमा डाल देबो ऊपर ले थोड़े से धनिया पत्ती अउ एला बढ़िया से मिला लेबो। त ये लो, हमर गरमा गरम परवल के भरता अउ चटाकेदार चटनी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त ये जो परवल अउ टमाटर के चटनी के कॉम्बिनेशन हे संगवारी हो, एला आप मन एक बार जरूर ट्राई करके देखहू। एकर साथ आप मन कत्तो रोटी चावल भी खाहू ना, ओहू हर कम ही लगही, काबर कि ये हर बहुत ही ज्यादा स्वादिष्ट लगे हे, अउ वो भी बिना कोई ताम झाम के दोनों रेसिपी हर बन के तैयार हो गे हे झटपट। त एक बार तो ट्राई करना बनथे ही। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।